इसराइल जा 6 ॾींहं बि गज़ा ते ज़मीनी ऐं फ़िज़ाई हमला जारी। इसराइली हमलनि में 1200 फ़लस्तीनियुनि जे शहीद थियण जी तस्दीक थी वई। 3.5 लख खां वधीक बेघर। मिस्र बि गज़ा जे पनाहगीरनि खे महफ़ूज़ रस्तो ॾियण खां इनकार करे छॾियो। रेड क्रॉस गज़ा जूं इस्पतालूं मुर्दाखाननि में तब्दील थियण जो ख़दशो ज़ाहिर करे छॾियो। इसराइल यरगमालिन जी आज़ादी ताईं गज़ा जो घेरो, पेट्रोल, बिजली ऐं पाणी बंदि करण जो ऐलान करे छॾियो। इसराइल चयो आहे त यरगमालिन जी आज़ादीअ ताईं गज़ा खे बिजली, पाणी ऐं पेट्रोल न मिलंदो। गॾियल अरब इमारात जे सदर जो अमेरिकी सदर सां राब्तो। हमास इसराइल छिकताउण बाद ख़िते में पैदा थियल सूरत हाल ते ॻाल्हियूं। ॿिन्ही अॻवाननि पारां गज़ा में खाध खुराक जो सामान यकीनी बणाइण ते ज़ोर। अमेरिकी परॾेही वज़ीर एंटोनी ब्लिंकन इसराइल पहुची वियो। नेतन्याहू सां मुलाक़ात। सऊदी वलीअहद, ईरानी सदर ऐं तुर्क सदर विच में बि टेलीफोनिक राब्तो। गज़ा जी सूरत हाल ते ॻाल्हियूं। पाकिस्तान फ़लस्तीन ते इसराइली जारहियत बंदि करण जो मुतालबो करे छॾियो। गज़ा ते हमलनि जी बि मज़म्मत। परॾेही तर्जुमान मुमताज़ ज़हरा बलोच चयो आहे त फ़लस्तीनियुनि ते इसराइली ज़ुल्मनि जी मज़म्मत कयूं था। गज़ा में शहरी आबादी खे निशानो बणायो पियो वञे। वालारेल कश्मीर में भारतीय फ़ौज इंसानी हक़नि जूं भञकड़ियूं करे रही आहे। शिकारपुर पुलिस SHO समेत धाड़ेलनि हथां अगवा थियल 5 एहलकारनि खे बाज़ियाब कराइण में नाकाम। DIG लाड़काणो ऐं SSP शिकारपुर एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ धाड़ेलनि सां डील करण जूं कोशिशूं शुरू करे छॾियूं। इलाइक़े जे बाअसर शख़्स खे एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ मदद करण जी दरख़्वास्त। धाड़ेलनि एहलकारनि जी बाज़ियाबी लाइ गिरफ़्तार धाड़ेल महर जतोई जी आज़ादीअ जो शर्त रखी छॾियो। सिंध हुकूमत धाड़ेल महर जतोई जी गिरफ़्तारी ते 50 लख रुपया इनाम रखियो हो। कंबर पुलिस धाड़ेल महर जतोई खे कुझु ॾींहं अॻु गिरफ़्तार कयो हो। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां 5 पुलिस एहलकारनि जे अगवा ते ॻणतीअ जो इज़हार। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त कोट शाहू थाणे मां एहलकारनि जो अगवा संगीन मामिलो आहे। मामले जी आला सतह जांच कराई वञे। अगवा कयल पुलिस एहलकारनि जी महफ़ूज़ बाज़ियाबी खे यकीनी बणायो वञे। DG रेंजर्स सिंध पारां कंदकोट जो दौरो। कच्चे में धाड़ेलनि ख़िलाफ़ जारी ऑपरेशन बाबति ब्रीफिंग वरिती। DG रेंजर्स मेजर जनरल अज़हर वकास पारां कच्चे में धाड़ेलनि ख़िलाफ़ ऑपरेशन तेज़ करण, शहरनि जी हिफ़ाज़त यकीनी बणाइण ऐं क़ौमी शाहरा ते वधीक चौकियूं क़ाइम करण जी हिदायत करे छॾी। मेजर जनरल अज़हर वकास ऑपरेशन ते इत्मिनान जो इज़हार कंदे चयो आहे त धाड़ेलनि ऐं सहूलतकारनि जी लिस्ट ठाहे कार्रवाई कई वञे। बलोचिस्तान जे 2 चैलेंजिस खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। हिकु चैलेंज सिक्योरिटी जो आहे, ॿियो गवर्नर्स जो आहे। गवर्नर्स ते ॻाल्हियूं थियूं त सूबाई अख़्तियारियूं चवनि थियूं त वसीला महदूद आहिनि। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक़ काकड़ सहाफ़ियुनि जे वफ़द सां ॻाल्हाईंदे चयो आहे त पेट्रोलियम शयुनि जी स्मगलिंग सबबि मुल्की मईशत खे नुक़सान थियो आहे। रियासत ख़िलाफ़ मुहिम हलाई वेंदी आहे। क़ानूनी अफ़गान पनाहगीर खे न कढियो वेंदो।
जेके भी गैर कानूनी परडेही आहिनि उन्हनि खिलाफ़ 31 अक्टूबर बाद कार्रवाई थींदी। सखर जी अदालत पारां शहीद जान मोहम्मद महर जा कातिल गिरफ़्तार न थियण ते कावड़ जो इज़हार। अदालत JIT जो नोटिफिकेशन, अख़बाराई रिपोर्ट ऐं जवाबदारनि जी मिल्कियतुनि जा तफ़सील तलब करे वरिता। अदालत पुछाणो कयो त कातिल गिरफ़्तार न थियण जो सबब छा आहे। गिरफ़्तार सहूलतकार बख्शू, बाबर ऐं मुनव्वर महर रिमांड ते जेल हवाले। ॿुधणी 26 अक्टूबर ताईं मुलतवी। सिंध हाई कोर्ट में माड़ी जलपाणी वाक़े जी अदालती इंक्वायरी ऐं जवाबदारनि जी गिरफ़्तारीअ लाइ दरख़्वास्त ते ॿुधणी। रेंजर्स ऐं सिंध हुकूमत जे वकील तरफ़ां जवाब जमा कराइण लाइ मोहलत तलब। अदालत ॿुधणी 26 अक्टूबर ताईं मुलतवी करे छॾी। मियांवाली वेझो पंजाब जे मशहूर फनकार शराफत अली खेलवी जी गाॾी वाह में किरी पई। फनकार समेत 7 ॼणा ॿुॾी फोत। मियांवाली में थियल हादसे में गुलूकार शराफत अली खेलवी जी गाॾी तेज़ रफ़्तारी सबबि वाह में किरी ॿुॾी फोत थी वियलनि जा लाश अस्पताल मुंतक़िल। सिंध में आबादगारनि खे सारियुनि ऐं फुटनि जो मुनासिब अघु न मिलियो। मुख़्तलिफ़ शहरनि में मुज़ाहिरा। टंडो मोहम्मद खान, हिंगोर जा, मीरपुर भटोरो ऐं ॿियनि शहरनि में आबादगारनि पारां एहतजाज कयो वियो। अॻवाननि जो चवणु आहे त खेनि सारियुनि ऐं फुटनि जो मुनासिब अघु न मिलियो। सारियुनि जे अघ मां हथरादू कटौती बि कई पई वञे, जेका बंदि थियणु घुरिजे। जामशोरो जी अदालत जाली डोमिसाइल ज़रिए IBA टेस्ट पास कंदड़ KP वासी खे सज़ा ॿुधाए छॾी। अदालत ॾोह साबित थियण ते शांगला वासी इसरार ख़ान खे 3 साल क़ैद ऐं 10,000 रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाई। KP वासी इसरार ख़ान जाली डोमिसाइल ते IBA टेस्ट पास करे मास्टर बणिजी वियो हो। मलीर डिस्ट्रिक्ट जेल में फोत थियल कैदी वारे केस में नवां इंकशाफ। कैदी जे वारसनि जेल इंतिज़ामिया ते तशद्दुद करे कैदी खे मारण जो इल्ज़ाम लॻाए छॾियो। मलीर कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल। फोती कैदी अज़ीज़ुल्लाह जी माउ चयो आहे त मलीर जेल जी इंतिज़ामिया नौजवान खे तशद्दुद करे मारियो आहे। जेल सुप्रिंटेंडेंट तशद्दुद जी तरदीद करे छॾी। दोदापुर ऐं खिपरो में औरत समेत 2 ॼणा क़तल। दोदापुर जे ॻोठ दाऊ जहानपुर में मीराली बिरादरी जे 2 धुरनि में झेड़ो, 1 ॼणो क़तल। झेड़े दौरान फायरिंग में कालू मीराली मारिजी वियो। मढ़ अस्पताल मुंतक़िल करे पोस्टमार्टम बाद वारसन हवाले कयो वियो। पुलिस हिकु जवाबदार जावेद मीराली खे गिरफ़्तार करे वरितो। खिपरो में अणसुञातल जवाबदारनि 3 ॿारनि जी माउ बेदर्दी सां क़तल करे छॾियो। जवाबदार कविता खे क़तल करे लाश संदसि घर ॿाहिरां उछलाए फरार थी विया। लाश अस्पताल मुंतक़िल, पोस्टमार्टम बाद मढ़ वारसन हवाले। मातली में पुलिस जे ख़ौफ़ खां मुबैना तौर वाह में टपो ॾेई फोत थियल नौजवान जे वारसनि जो लाश रखी धरणो। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पुलिस नौजवान दोस्त अली माछी खे तशद्दुद करे मारे ॿुॾण जो ड्रामो रचायो आहे। ज़िम्मेवार अहलकारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करे कार्रवाई। क्रिकेट वर्ल्ड कप जी 10हीं मैच में ॾखण अफ्रीका मैच खटण लाइ ऑस्ट्रेलिया खे 312 रन्स जो टारगेट ॾेई छॾियो। ॾखण अफ्रीका जी टीम मुक़रर 50 ओवर्स में 7 विकेट जे नुक़सान ते 311 रन्स ठाहियूं। ऑस्ट्रेलिया जी टारगेट हासिल करण लाइ ॾखण अफ्रीका ख़िलाफ़ बैटिंग जारी।